पूज्याय वायुपुत्राय वा दोषविनाश न सकलविद्याकुरमे देवा रामदूतनमोऽस्तु ते पूज्याय वायुपुत्राय वा सकलविद्याकुरमे देव रामदूतनमोऽस्तु ते पूज्याय वायुपुत्राय वा दोषविनाशना सकलविद्याकुरमे देवा रमदूता नमोऽस्तु ते पूज्याय वायुपुत्राय वा दोषविनाशना सकलविद्याकुरमे देव रामदूता नमोऽस्तु पूज्याय वायुपुत्राय वा दोषविनाशना कुरमे देवा रामदूता नमोऽस्तु ते पूज्या विनाश न सकलविद्या देवा रामदूता नमोऽस्तु ते पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशना सकलविद्याकुरमे देवा रामदूत नमोऽस्तु ते पूज्याय वायुपुत्राय वा दोषविनाशना सकलविद्याकुरमे देवा रामदूता नमोऽस्तु ते पूज्याय वायुपुत्राय वा दोषविनाशना सकलविद्याकुरमे देव रामदूता नमोऽस्तु ते पूज्या यवायुपुत्राय वा दोषविनाश न सकलविद्याकुरमे देव रामदूतनमोऽस्तु ते दे। पूज्याय वायुपुत्राय वा पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाश न देवा देव रामदूतनमोऽस्तु ते पूज्याय वायुपुत्र विनाशना सकलविद्याकुर मे देवा रामदूता नमोऽस्तु ते स्तु ते पूज्याय वायुपुत्र पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशनं सकलविद्याकुरमे देवूतनमोऽस्तु ते दे। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशना सकलविद्याकुरमे देव रामदूत नमोऽस्तु ते पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशना सकलविद्याकुरमे देवा रामदूत सकला कुरमे देवा। जोता। नमोस्तु ते पूज्याय वायुपुत्राय वा दोषविनाशना सकलविद्याकुरमे देव रामदूत नमोऽस्तु ते सकलविद्या कुरमे देवूत नमोऽस्तु दे। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशना ज्याय वायुपुत्राय वा दोषविनाशना कुरमे देव रामदूता नमोऽस्तु ते विनाशना न कुरमे देवा रामदूत नमोऽस्तु दे। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशना कुरमे देवा रामदूत नमोऽस्तु ते पूज्याय वायुपुत्राय वा सकलविद्याकुरमे देवा पूज्याय वायुपुत्राय वा दोषविनाश न सकलविद्याकुरमे देव रामदूतनमोऽस्तु ते दे। पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशना सकलविद्या कुरमे रामदूत नमोऽस्तु ते पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशना दोषविनाशना सकलविद्या सकलविद्याकुरमे देव रामदूत नमोऽस्तु ते पूज्याय वायुपुत्राय वाग्दोषविनाशना सकलविद्याकुरमे देवा रमदूता नमोस्तु ते पूज्याय वायुपुत्राय वा दोषविनाश न सकलविद्याकुरमे देव रामदूता नमोऽस्तु ते पूज्याय वायुपुत्र विनाशना सकलविद्या